बाप रे बाप ई सोचते सन कि ये हने एगो खाइल बस हम ना खाइब हैं ये हमके का लगता खाता पीते से हम घर से बन तन हसन हमर देहिया बा कि ये हने नहीं बिना खइले पीले घर के बन टूटा बाप के बेटे थोड़ा हैं जल्दी जल्दी खा लिए दादा तो आज सबको अरे हो ये नथिया सोथिया बाटे के हटा के जल्दी खाए दो तो एकदम बढ़िया लगता कल आ मर जा सकते देख लिया सुना कह सके दुल्हनिया खाती है भूख लग रही है जब गाड़ी में चढ़ने तब भी भूख लग रहा है लेकिन कहा कहीं लाजन हम कोई कहत ना नहीं कि हमरा के भूख लागल बा दो हजार खाए के लेकिन अपने मने को पूछली सन कि हो दुल्हनिया खइबू कि ना खइबू और तक तुरंत हम देखने कोई नहीं खाता नहीं डरो लगता हमारा कैसे कौन आमत सासन तो देखो कहाँ से कन्या खा दिया करके अभी तो पूजो फार्म नहीं क्यों बोलिए दादा जल्दी से खा लेंगे अरे भगवान आई हो रामा ई का हो तर इसको गलास हमने के भाई बताओ पूजा पाठ करती सब कोई बैठल बैठे नो कि पूजा पाठ करा के तब तरह के पूरी या खीर टुंगावल ले ही अब तू हे जे काहे बना निकाले खाइ लगल हो अजी दीदी भूख लग रहा त का करी कब कोई हमरा के एक बार पूछो तो ना रे खइबू कि ना बताइए आधा हमर शरीर गल जाई तब बाप रे बाप हमनिए के पागल बन हमनिए के बुझाई लटे ना नो कम से कम शरीरियो देख के हमने के एथी कर लिया चाहत रहनु कि कैसन बाड़ी है कैसन नहीं खइला पियला सब दही फुला ले बुझाता कि चार लड़का के माई हरु कोई कहली कि कन्या हरु रौरा बाप ने टूटा घर के हम नहीं ठीक बा हम बनल घर के बानी खइले पियले बानी रोज काजू और किशमिश 24 घंटा से रह गनी बिना खइले पिले होय कराही मेर दादा अपना भूख खड़ल घर के हो का हो पेटे ना का कबो भर रह लटे तहार हम देख ली दीदी भूखा रुकल घर के मत हमरा के बनाई ठीक बा ना भगवान इचको लाजे शरम नहीं के बतावा ना आगना में पंडित जी आ गइल बारन है कि पूजा पाठ हो कि काहे के घर में नया कन्या आइल बाड़ी तो ये ने अलगे पूजा पाठ करत बाड़ी हैं ए मझिलो जल्दी जल्दी करा जाओ देख लो ना बूढ़ी चिरा दे मचलाई जी का बोलो तनी रौरा ए दीदी जाते लाज नहीं खेला गत है हई अथी के भात है या कराही के सब्जी लेके खात बाड़ू हैं कॉलेज जोर बोले तुम बोल ली अब खाते में पेटा में से बाहर ना आज हमरा और वो निहार के तो बाहर रहिए जे जी हां देखो अभी से रवा घर में मेरा टोके लगनी आज पहला दिन हो अब पूरा दिन पता नहीं का करब रहुआ मैंने टोक देनी है तो घट जेबू का त शरीर तार घट जाई कमन ठीक बा नजर लाग जे हमरा के खड़े खड़ा सुखा जेब हम भर सके कोई नहीं के कहले हैं कि ना ये अपन मेहरारू नहीं खेले ये अपन भौजाई लेके आइल बटुए हैं देहिए देखा के चलते जे ई बात कहता नु कि भौजाई ले चलबा उनकर लगे तक रहो ठीक बा डर ना बोले हमरा के ये भगवान जी है भैंसा जैसन मोटा गुल बिया ही खोइले पहले से मोटाइल बिया हो है कहत रही देवर जी के जी शादी मत करीबा कि वहां के कहनी कि ना माई के पसंद बिया लइके नु तम करबे करम शादी ई बूढ़ी के का बुझाई त बुढ़ा गइल बई के का बुझाई न है कि कैसन लइकी घर में आवेले सन त निमन रहेला अब हम का कहे जा तनी कहे के पूजा पाठ रद्द करी जा है आ पूरी खीर काहे खातिर बनल बटुए उ सब हटावल जाओ खेलवरिए किछु को लाज शरम लागल हटुए पता न का करत है घरवा में ई के जल्दी जल्दी करेला पंडित जी जी तब का तैयारी करी हन कथवा के कब ले चिचिया त हम लोग के सुनाते नहीं के कबे कहनी के ए बबुआ गलू जोरे बजरिया पले फलवा ले आओ तो उहो महकिया के रह गइल काने केने जाके सुत गइल बाप बिया में के जागल बसन तो कन के उंगी लागत है आ ई न के बुझत के तनी जल्दी जल्दी क दी कथा उठा हो तब न कनी तनी रस पानी पीही कने आ सुन त मझिलो इहो न कि सुन त सब कोई अपना उम जम में बइए आ ई न के बुझत के हां तनी जल्दी जल्दी हाथे पथे लाग के करवा दीही ए मझिली अरे का होता ये हो गई सब तैयारी हो गई तैयारी करके का करम तनी बताइम ना रौरा अरे गुदमुख करावे के बउया कथा कहवा देबल जो के काम छुट्टी हो जा रौरा ये पूजा पाठ के बारे में सोचता नहीं है आ वो न अरे उ लइकन के छोड़ ना बात उ सुतल बा सुते त तू तैयारी कर लइकन के बात नहीं कि हम हां
का होई? छोट पतो ही आई बड़ी हाँ तो का हुई मुंह जुठिया ले ली बुझाइए ला आ वो नो है काय के दे देला हो तू अलबत बाबू हम तो बेगोनी है अपना मने निकल के आई। अरे रौरा शादी करे से पहले ना देखो नहीं देहिए देख के आदमी के जान ले नो के कितना खाला कितना ना खाला ठीक बा। बाप रे बाप अब हम का करी ऐसे पतो ही लेके आगो नहीं आई ऊपर से देखा तनी कितना कितना खाती जा है अब तो ता समझावे ना के कथा कहवावे के बगी तो मने मुंह नहीं के जुठा दे के आ के निकाल के दे देला कैसे जान अपना लिया के मने कहां जाके खाना चूल्हा पे से उतार के आई वो कराहिए में खाए लगल बिया। ई मामा कोई सुनी अगल बगल ने तो रही कुन्नू त का कहियो सन के ई क्वेश्चन भी पागल हो गल का ही हम तो हम सब कोई से कम है काहे हम आई रही घर में तो एको गलती होकर तो रौरा नु पूरा ढिढोरा पीट देत रही कि देख लो ना होइसे कैलस या होइसे कैलस या अब रौरा छिपावे लगनी करके बेरी हैं अब मान के चला आते आते कौन कनी ऐसे करे लिसन हो के अपने ले खाए के निकाल के खा लिया सन कतनु भूखाई रही सन त कहे लिसन के ना भूख नहीं खे लागल। अरे बाप रे बाबू अरे खाए के तो खाते भी है ऊपर से जबान लड़ावती है नु है कि हम खाए माई के हमर का कर दी। अब हम का करी हम तो कुछ कहले ना नहीं कोई रही खूब पतो देख कहत रही कि लड़की से बियाह मत करी तो ना लड़की देखा था वो देखे में खैला पियला घर के लागत बिया मने हमारे दोस्त ऐसा मत कर दे नु है कि हमारे दोस्तबा के सब कोई गोई रहे देखे खातिर है हम तो ना कबो पसंद कइले रही ना करम ठीक बनो त के सुरातिए न देखेला के जानता भीतरिया केकरा आई पई बउए बताओ ना हमरे के बोला त तू ए कोनो आय पई हटे जी हैं ये कौन आदत बटुए तो वो हम ने हम आई रही तो ऐसे ही करत रही क्या क्या तो खराब हम जानत रही कहना के बोला त तब का हुई अब कथा त पंडित जी के कह दिए के ना हुई मत यास मने नहीं करे के पड़ी कुल तैयारी कर देखी जाके बोली अब नहीं करो मुहा में थी कल अब तो दही जाम गोलो की पहले न बोली निकलत रहे हमरा के बेरी है कोनो चीज के बेरी फटाफट रो बोले लागत रही। अब इनका कहे के मौका आई बा यही घड़ी जरूरी बा इनको कहल एगो त खीस बदल बनू ई कुल बात सुन के कि हम का कर दी जाई ओकर के नहीं बोले के आ ऊ कहां गई के जाई ओकर के बोली अब का बोल के करम बताओ ना जौन कह दिलू जे जौन ठीके कहलू जा बस रहे त अब देखत नहीं कि खूब पतो है खोजे कोई रही है कतना आज जब आज एक दो दिन होखल अइला एकरा ऐसे करत बिया कि पता ना आगे दिन का करे तब तो बुझाता टनो कि कराइए में तो सलिए में ओकर मुंहे रही बाहर तो होइए नहीं के सब कहत हमरा उसे का लेन देन बेटा हमार तो मन करता टे अभी अलगा एक ही दिन में कोरोना चल दे के न बुझाता कि अलगा हो जाई हम भाई का रे का करतू सर का करत हई जौन होता जौन बढ़िया होता देखत हवे ओकर चल रहन का हो रे का है इस सिया के बोल अरे सब कोई कथा उठा के तैयारी करता तो बड़की भौजी कहत है कि का कथा के तैयारी कैले बहू तो खा ले जाके चूहानी में खा लो सर तब का अभी तू चकात रहो जाके देख तो हनी का के ना खाई रे उ खा के तो भैंसा हो खर चल जाती है तब वो करा पेटे नहीं पड़ता। अरे आते होते कौन कौन खाली सन अभी कथा कहवाए के रहला तले का के निकाल के चूहानी जाके खा लेलस अब तो खूब खिसियाई भी बाकी कि हम ना रहम ओकरा में अलगा रहम अल्लाह तो भी वैसा ही झगड़ाहीन भी है नहीं हरे के हे भगवान उ पूजो पाठ के दिन उ करा भूखे लग रहता है जाके समझाओ एगो होला कि माने रोज भूख हब त इथी भूख लागल बा एक दिन भूख है के बा वो हमें पेट एकदम बतावा हो हे करम हे जा करते हैं का करी रे बाबू देखो तब घर में कौन नौटंकी चलता ते ही बताओ तो हनिए के पसंद कर ले रहसन के हां बड़की भौजी ले गोर बिया आ मोटा झोका त बिया कथा के तैयारी कर लेता इने ओने जाके कहीं से खा ले लिया गोर तो देख के बिया गोबर में छोड़ दिया वो अब तू ही बताओ अब मैंने गांव घर में शिकायत नहीं बाना शिकायत अब हम का करी पंडित जी के माना कर दे जन ले के कथा आगे पाछे होई खा लेस तो कैसे होई एकदम तू खत्मे बारे खा ली तब का जाके करही में बैठ के सुनला है ना बड़की भौजी आगे ना में बोलत है खिसिया चल घर वो मेरा बतावा तनी घूम के बोले जाए अब जल्दी ये पंडित जी के मना करिए कि कथा ना होई हेलो हाँ मैं हेलो अब फॉलो करो पिया फोन लेके तनी रखो तो मैं फोन करती का हो कथा सुने के रहल है सब कोई पूजा पाठ के तैयारी करता पर प्रसादी बनावता आई तू निमन काम कइला हऊ कोनो बात बैठ के करके हाँ खा ले बउनु अब बैठे में आराम मिलता खड़ा होके बतियेबू तो दिक्कत तो बहुए तहरा ये कुछ दिन देखावे लगलू आते आते हो
ऐसा अरे मतलब खा लेनी तो कौन मार पहाड़ टूट गइल कहीं तै लोग से कल रुक जी घर में लागत हाँ खोल द ये कुल हटा द जब सब नसाइए कुल तैयार का आई देखाओ में खाली पहन ली है आ खा लेली पहन के ऐसन ऐसन कपड़ा पे और भाभी बनी ठीक बा इज्जत करी इज्जत करी हाँ इज्जत करी इज्जत से बोली एक रवा में मरद नहीं कि रवा हमरा के वैसे बोलत है ठीक बा का हम रहल गाड़ी बात दे खाए के रहल बात खाए के त खा लेनी तो कौन मार पहाड़ टूट गइल अरे का ना विधि विचार ना रहल बात खइला के मम्मी जी तो खइला खातिर के बोलला जी के करे करे आजकल खइला खातिर में बोलन मतलब हमर पेटो पहाड़ हो गइल का ए दादाजी का खाए खातिर केहू कबो बोलले बा हां मैदान कइले बने का मैदान नहीं क्यों कइले ल ऐसे बैठले रह रहे ऐसे कनी के मैदान का के मैदान कइले तने मैदान लौका तो तू खाइबू हमरा मैदान लागे मतलब इतना ढेर खा लेनी तो मैदान का के बन अब तू तब बोले के सब सीखल जाला मने सब चीज के जे तैयारी करबा कथा कहे के तू मने खा ले काहे मने इतना भूखाई रहू आई जी मम्मी जी मतलब ऐसा हो कई वाला का जी खइलौ कते जना त कि रो गांव भर का पंचायत बिटोर के लेके आ गल हां खाए खातिर ना बोला जाए त भूख लगे त बोले जाने फल मांगा दिया रही त अरे घर में 1 घंटा से तो बैठल कोई तो पानियो के नहीं पूछल से कनियो पिए भूख ना भे हर पेट बर्दाश्त ना बोलम जाके खा ले 1 घंटा बर्दाश्त और कर तू तो पूजा होइत न पूजा का नहीं हो जी का कौन जरूरी बा का कि आज पूजा होई तो काल ना खै तू 24 घंटा तो पास रात के पंडित के पूजा हो जाए तो खैती बाद में तो तू उल्टा बतियाइबे कर रस बुद्धि नहीं जी हमर क्या हाल कइले बरे रे भाई का तोरा भइल अच्छा ते ही बताओ ये कथा करे के पूरा गांव कहा के चलो लो कथा सुने कने आई भाई आई खा लेली बताओ तो अब का करी जाओ भूख लागल त खा ले रोस के जाए इयो खाई के फेर में रहले इयो यही खाई जानता रे घर के मने विधि विचार का माने करिए भूख ना लगी तो खइबो ना भूख लगी तो रोज खाते बार एक दिन उपास रहो तो का हो जाए 24 घंटे से खाना ना खइले रहे जान सही हाँ, अब बिना नीमक के माड़ू में भात देला राशन खाए के जन के हमरा के तनको नीके ना का लगे फायदा 24 घंटा भूखे रहू आ जब मेन में कमा भइल वही खा लेलू है जाते मांग में हमरा सिंदूर पड़ गेल ना बस हो गेल पूरा उनका साथे तू ही भूख जइतो हमारा हम मेहरारू रही तो हम ऐसे तो घर द्वार नहीं देखनी कि खइले पियले खातिर के अब पंचायत होता ऐसे रवा करत ना तो नैहर चल जेब अपन हाँ चल जाना यार असहु बाटी खूब खिसियाइले बिया कि हम संगे लोला बजावता ही आवते आवते त केहू के तू इज्जत ना करू ताहर के हाँ, ऊपर आज कानून करे का मीठा पत्थर मार देनी चुप रहा तारा मुंह के लागी जाई हो ना न बाबू हाथ में बोला त लागी नहीं लगत तेज के बहुए अरे मैं तो भूख लागल हमर हम खा ली जाके तो तोरे का गुरमुख हो गई ते ही का बिया पकड़े कौन का बहुत जा तू भूखल नहीं के तू खा सके सुनो ना बाबूजी तनी हम ना खा ले बने हमरा खातिर गन्ना न के जूस उस लिया दिन हां ले आओ भौजी के कॉल कर जूस ला दो जाके मैंगो भैया से नहीं के नहीं मिले नो तो नारियल पानी लेते हैं हां ले आवा अभी 2 बार पातर भाई तनी हेंगा हो जा ए मम्मी जी ऐसे मत बतेती बा का रही सब हम अपने गाँव में ना रोज सुबह नारियल पानी पीना 2 स्पंज खाना तब न होइसन बानी जूस के बदला फ्रूटी ले ले एकदम नासा कइले गइल हां सुतर रही काची एप्पल वाला फ्रूटी ना नासा वाला फ्रूटी 250 बाबूजी बाबूजी रहो हमरा से मजाक करत हैं एप्पल वाला फ्रूटी लेती हैं त हम पीबो करते जाए अपन अपन काम कर जाते नहीं सूते लिया दे नारियल पानी बाबूजी पैसा वैसा देली है बारह नु दे दी हां मैं बोझा लेके चलतनी हम ठीका काले ले चुपचाप रहिए हाथ पर मत हिलाइए ना तो कहियो से ना कि उनका पता है कितना लबरी है बताओ हो फलना को धरा नहीं रहे ना तो उनको एक और चूल चल नहीं करते रहे बताओ इतना दिन के बाद बबुआ भइल बा बबुआ के तो वही में रखल रहे बाहर मत निकलिए नहीं तो देख के नजरिया दे सका कि गांव घर के बहुत मेरा चुड़ैल है सब जान जा चुपचाप में रहिए अब बबुआ के ले रहो हम सबके बुला के लेके आते रहो आहो मनीष वो कहां बा हो जना तक मतलब 50 बार बोलाना दिया के पड़ी हैं तोहार लड़का भरे त हम दौड़ो ला के नचनी गईनी बजैनी आ तो अगर त 50 बार दौड़े के पड़ता ना भागा मन रोहर भारी चल आते रहनी है चलो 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 ये लगे चल लिया के चलो चलो बंद कर के बंद कर अरे बाप चढ़ी होता कनिया के आगे बैठा के बनी चलो जल्दी आओ हो चाची के बोला क्या होता नहीं ये भगवान जा त ना जाई नो त हल्ला मचा के रख दे हम इहो के बानी चलो खाना तो ना बनाइए तो का के टेंशन घट गई हम तो जानते बन कि जाए मुंह के नो तो पूरा लेटे हो कि ई नहीं कि कहदा 1 घंटा में फरिया जाई कि वो आई रही नो तो ऐसे ही 2 घंटा तक ले सोहर गवाते रह गई रहे जाने चले तो देखो ना कोई नहीं बोलाओ कितना बोलाओ दे दिल बानी सब करे अभी तक लैली ना उ कहताड़ी कि मनीष बो के आवत नहीं देख लो हमरो दम माथा फेल कइले बाई जाए बताओ है मुहूर्त निकलल जाता टी कोनो जाई कहते पता नहीं थे देख तो दुलैया ऐसा ही हमारे गांव में करेली सन ऐसा ही हम तो कुलहन के घरे जा जाके आ काकाला की गाड़ी ना बजाई ना हमारे घरे आके तो कोनो कहते पता नहीं थे
हमार तो मन करता ना कि अकेले ही पंडित जी के बुला के पूजा उजा करवा के आ काम खत्म कर दही। ए कन्या केने बजा हो अया आई जाजी रवा लोग के तो लगता कि दांते जाम गल बाटे। के हुआ नहीं के काय अभी अरे आई बा रवा एकदम न सब आई। अच्छा बिछौले पर बोदा हो ना आई कोई को फोन है का मोबाइल लेके चला बताओ। हो जान तो उलाई को फोन कर देता बार बार नहीं तो कहनी के घर ना उठाइनो तो के तो उठा ए दीदी देखिए हम सबका घर बुलावा दे देले बाटे कोई आवे चाची ना। मनीष बनाइला है अरे तू तो खेलवड़िया हम खेलक पड़िया ओकरा के 50 बार तेल लगावे के पड़ता बोलावे खातिर के। हमने काहे उनका करी नंदी के बियाह तब बताइम करी नंदी कहले बाऊ दू बार चल गनी ये दीदी एक तो बुला दे करे वो बुलावे ओकरा के चल गनी। आवे के ना चाहिए कोनो मतलब है के हाथ ना ताव ना धरे के चाहिए हैं। अब बताई कि ओकरा घरे हम गई रही का कहला कि ओकर लइका भइरे त एतना गइले बजैले जी दीदी क्या मन जी आगे खेलवड़िया। हां कौन है जब खूब ठिका है खेलवड़िया के मर्दा छोड़ के आवे के मन नहीं करत घर वाले अब ना जान अब बाबा के पापा रोला हानो के खाना ना खियाए के पर बोला दिए हैं खियाओ के तब बबुआ के पापा जल्दी छोड़बे नहीं करना करा की देखो तो कौन से बोलता नहीं है गाओ जा। चलो हाथ में पूछे के बाद मिठाई बाटी तो अब अरे मिठाई बनवइले बनी का दे चल बोल बड़ी जाई ढोलक लेके आई आ छोड़े ना आधी रोकट लेके आई ना अरे चलो थप्पड़ी बजा ले थप्पड़ी हटाओ हटाओ। अजुब जुगा जिया सला लाना भावना के भाग जागल हो ए लाला लाल होइले फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो ए लाला लाल होइले फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो नकिया तो होवे जैसे माई के आँखिया बाबू के हो ए ललना नीला हो चलवा सुरु जावा देखो तानी कला गेला हो ए ललना नीला हो चंदवा सुरु जावा देखो तानी कला गेला हो। भूवर भूवर बर रे होरी लागे भूवर भूवर बर रे होरी लागे होरी लागे मामी हो महलो की रानी होरी लागे मामी हो महलो की रानी पापा हवे रंगा बाज रे होरी लागे पापा हवे रंगा बाज रे होरी लागे भूवर भूवर बर रे होरी लागे होरिला के फुआ हो महलो की रानी होरिला के फुआ हो महलो की रानी फूफा हवे रंग बाज रे होरिला के फूफा हवे रंग बाज रे होरिला के भूर भूर बार बार रे होरिला के भूर भूर बार रे होरिला के गाजी दीदी रवा लाला झूना झूना पियर झूना झूना खेले लगले बबुआ हमारे गानावा खेले लगले बबुआ हमारे गानावा खेले लगले खेलिया को दिया बबुआ तने गोदी गइले जिया बबुआ तू तला खबरी सा
नाच पर का दू गादी नाच दे रे छोटकी तनी से खुशी में काहे रोना ना तुम का अरे हमर तबियत खराब दे सास फूलत गांव तू ही में त नाचलू हां उठ के नाच अरे नाचिला रे सास फूलत हमर गांव में त का अच्छा चलो रोज नहीं नाचे के तास तास फूलत आज भर काहे नाचे बड़की मामी बनल बनी रो खुशी नहीं के हैं आ काहे लो खुशी बारे ऐसे का बतियाते खुशी नहीं की तो चल आई जलू क्या बा रुपया हमर झूमर गई दीदी हम नाची चूल्हा पे रखले बानी दूध बिलार का करी चूल्हा पे रखले बानी दूध बिलार का करी नैहर में रखले बानी यार हो बहतार का करी नैहर में रखले ए मलकाई चपलवा खोल दी तब नाची अरे हमर दीदी गोड़वा किन किनाए लगेला जल्दी गोड़वा हनिया अब बोला पर नाचे तू राजे तो हमने बहू बड़ा कुछ करिए तो सजिया न सही है बड़ा कुछ करिए तो सजिया न सही है तो सजिया सोवे वाला यार हो भतारी का हां कब के लेके बोले निकला सोवे वाला यार हो भतारी का करी ओ सही नाच गीत गीतिया गाओ ना ये गीतिया उठाऊंगे चाहिए गाओ जा एक दिन हमारो गलिया आई हा ललकाटी सटवा वाला एक दिन हमारा गलिया आई हा ललकाटी सटवा वाला हमारा गलिया आई हा टीका वाले मंगिया धई धई के नहीं हा ललकाटी सटवा वाला मंगिया धई धई के नहीं हा नाची नाच हाय देखा हो हमर चढ़ल बा जवानिया हाय देखा हो हमर चढ़ल बा जवानिया पहिला जवानी हमर कमर पर आइल बा पहिला जवानी हमर कमर पर आइल बा हाय देखा हो आय हाय देखा हो कमरिया मांगता चुनरिया हाय देखा हो कमरिया मांगता चुनरिया दूसरा जवानी हमर मंगिए पर आइल बा दूसरा जवानी हमर मंगिए पर आइल बा हाय देखा हो आय हाय देखा हो मंगिया मांगेला सिंदूरवा हाय देखा हो मंगिया मांगेला सिंदूरवा तीसरा जवानी हमर गला में पायल बा तीसरा जवानी हमर गला में पायल बा हाय देखा हो आय हाय देखा हो गलवा मांगे मंगलसूत्र हाय देखा हो गलवा मांगे मंगलसूत्र ये छोटी सांप हमारे कोई के छूटल बनू गावल अरे का करे जाइबो सैया दिल्ली हो जिला घर में ही का करे जाइबो सैया दिल्ली हो जिला घर में ही अरे जवन कदे हम खिली हो जिला घर में अरे जवन जवन चहबह माजा मिली हो नीला घर में ही दिली अरे जवन जवन चहबह माजा मिली बैठ के गाता तनी दादा नाचे में हाफ जाता हूं जानू ए मम्मी तो जानता ढेर दिन के छूटल है ये इसने टेबल पे फेंक देनी चाबी हो हम जीजे पे राजी टेबल पे फेंक देनी चाबी हो हम जीजे पे राजी का करी है मम्मी का करी है पापा का करी है मम्मी का करी है पापा का करी है दीदी हरम जादी हो हम जीजे पे राजी का करी है दीदी हरम जादी हो हम जीजे पे राजी टेबल पे फेंक देनी चाबी हो का करिए चाचा का करिए चाची का करिए चाचा का करिए चाची का करिए दीदी हरम जादी हो हम जीजे पे राजी का करिए दीदी हरम जादी हो हम जीजे पे राजी टेबल पे फेंक देनी चाबी हो हम जीजे पे राजी छोड़ दे छोटकी अब खत्म कर जा तनी मिठाई दिया तनी बाटा तनी हाँ जा मिठाई लेवा जाई जा काम बा आ कुल जन के कहला हो के हुआई ना हो